नमस्ते, जय श्री राम, जय श्री महाकाल, जय जोहार संगवारी हो। जैसे आप मन जानत हा कि चैत्र नवरात्रि चलत हे अउ आज हे चतुर्दशी। मोला फोन आइस कि दुर्गा मंदिर में सांप निकले हे। मैं महाकाल महाकाली ला प्रणाम करत निकल गें रेस्क्यू बर। मैं दूर से देखें तो पहले लागिस पीछू ले जाओं करे, ताकि नहीं, सामने से दरबार में माता रानी के जाए चाही। अउ मैं सबसे पहले जाके प्रणाम करें, माता रानी ला धन्यवाद देहें, काबर कि ओह मोला अपन दर्शन दिस साक्षात। और महाकाल भी ला प्रणाम करत मैं ओ खोली में चल देहें, जे खोली में सांप रहिस हे। अउ सांप ह टीपा के पीछे में रहिस। हो सकत हे गर्मी बहुत ज़्यादा के होए के कारण अपन शरीर के तापमान ला सामान्य बनाए के खातिर ओह खोली में घुसर गे रहिस होही। अउ टीपा के पीछे रहिस हे सांप ह, अउ ए सांप ला देखते साथ लोगन मन कहिस के गउहा डोमी ए, करिया डोमी ए। अउ पंडा भैया ह डर्रा गिस हे, अउ महूँ काँ कोखी के तहाँ टीपा वीपा ला हटाए हँव। भैया ह डर्रा के पीछू आइस हे, अउ सांप ह तहाँ चल दिस ओकर पीछू। अइसे तइसे मैं सांप ला खदबित खदबित जाके धरे हँव। अउ संगवारी हो, ए सांप हरे असढ़िया धामन रेट स्नेक, जैसे कि मैं पिछले वीडियो में बताए रहें कि एहा मुसवा खाए वाला सांप हे। जनरली बहुत ज़्यादा एला पसंद हे। अउ दूसर सबसे ज़रूरी बात कि एकर अफवाह हे कि असढ़िया के असाढ़ म जहर रहिथे, जबकि मैं आप मन ला बताना चाहत हूँ कि यह पूर्ण रूप से विषहीन सांप हे। असढ़िया के असाढ़ म जहर विष नइ रहे, जे भी विष रही तो 12 महीना रही, नहीं तो असाढ़ सावन भादो नइ रहे। अउ सांप ह रहिस हे इही जगह के, तेकर नाम लेके मैं एला इही जगह म स्वतंत्र करत हूँ संगवारी हो, काबर कि धन जन के एमा हानि नइ हो। अउ मैं अपन बांटा के प्रसाद ला लेके फिर अपन बेटी रानी के चेथी म बैठ के आराम से दांत ला निपोरत मैं अपन अस्पताल पहुँच गें। अच्छा लागे त शेयर जरूर कर दू। जय जोहार संगवारी हो।